स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। तो पन्नालाल, हवे। आज आपी बात करों अरे। के स्त्री और पुरुष में दोनों रो चरित्र बलवान किणरो है। हवे। आ बात तोता और मैना री बात है। हवे। इणे एड़ी कई कथाओं है, कई बातों है। अरे। और अपने मेहमानों आगे ही सुनी वेला। और उणने मूं आप आज बात करों कि बात उण समय री है जिण टाइम में पक्षी, पशु, मिनख आपस में बातों करता। अरे। और एक दूसरे री भाषा समझता। हवे। तो आज भी तोता कठे देखो घणी जगह घरे पाळ्योड़ा है। हवे। और वे मनुष्य री भाषा समझे। हवे। और मिनख ने वे मना दे आपरी भाषा बोल। अरे। तो एक समय री बात है। हवे। एक कोई पेड़ रे माथे तोता और मैना रे। अरे। तो नाइट रे मो बे एक ही वृक्ष माथे बैठा बैठा आपसरी में बात करे। अरे। और तोतो के मैना ने, मैना, के इण संसार रे मो स्त्रियों है नी। हवे। के बहुत ही बेवफा वे है नी, आपरी मन मर्जी करे। हवे। आ तोता मैना री बात है, आपसरी री बात है। अरे। तो उण मैना कह्यो के स्त्रियों बेवफा नी वे। हवे। और स्त्रियों जिती तो वफादारी। हवे। औरत बहुत ही वफादारी राखे। अरे। और उण जिती तो वफादारी कोई नी राख सके। अरे। तो मैना तोते ने एक बात हुणावे। हवे। और तोतो उण बात रो हुकारो दे। हवे। तो मैना उण तोते ने कहे, भाई तोता, अरे। अगर थने कोई बात हुणनी वे, हवे। तो आज मैं थने अण बात रो प्रमाण दूं के स्त्रियों वास्तव में वफादारी वे, बेवफा नी वे। हवे। तो बा मैना उण तोते ने बात हुणावे। अरे। के एक नगरी रो एक कोई राजा हो। हवे। उण राजा रो नाम हो चंद्रभान राजा। हवे। तो चंद्रभान एक एड़ो राजा हो। अरे। उण नगरी रा जका भी उण लोग हा नी, बे हैंग उण राजा माथे खुश हा। और उण राजा ने जठे कठे देखता तो आन दंडवत करता और राजा ने प्रणाम करता। हवे। तो राजा री बहुत ही ख्याति और मान्यता राखता। हवे। उणी जकी लोग आ जनता ही वा ख्याल करता और कदर करता उण राजा री। हवे, जियो घणा। तो उण राजा रे एक बेटो हो। अरे। और उणरो नाम हो मोहन। हवे। तो वो लड़को कई है 18 साल रो होयो। अरे। 18 साल रो होयो, 20 साल रो होयो, जण उणरो ब्याव कर दियो। हवे। और के अवस्था परवाणे तो सा सब वे। हवे। तो 20 साल रो होयो, ब्याव कियो, 1-2 साल ब्याव होयो ने बीता। हवे। तो अठियो कहवे एक उण नगरी रे मो कोई एड़ो चित्रकार आयो। पहला आवता बे हकरा हकरा राजा रावळे रे मो आवता न आपरी कला हूँ राजा महाराजा ने मोहित करता। हवे। कोई खेल बतावता, कोई नाटक बतावता। हवे। तो वो कोई एक चित्रकार आयो। अरे। उण कई तरह रा फोटो बताया, अच्छा अच्छा। हवे। और राजकुमार ने देख्यो न राजकुमार रे जैड़ो जरूरत ही चित्र देखणे री। हवे। उण तरीके रो ही वो चित्र बतायो। हवे। राजकुमार ने वो चित्र बतायो, राजकुमार उण चित्र ने देखते ही आपो खो दियो। हवे। एन मन ही मन विचार देख्यो। अरे। कि वो चित्र है जको किणरो है? हवे। और उण चित्रकार ने पूछ्यो, रे, ओ किणरो चित्र है? हवे। तो ओ तो एक राजकुमारी है, कोई राजा री लड़की है, उणरो चित्र है। अरे। तो आ राजा री लड़की है, तो आ किए नगर री राजा री लड़की है? हवे। और इण तू चित्र रा पैसा किता ले? हवे। थने पैसा दे दूं। हवे। और आ किए राजा री बेटी है? अरे। और किए नगरी में इणो रहणो है, मने बता दो एड्रेस और मैं उठे जाऊं। हवे। तो राजकुमार कहूँ है, उणरो वो चेहरो देख्यो नी। अरे। फोटो रे मो। हवे। उण सेहरे ने देख ने उण राजकुमारी रे हाथे उण ब्याव करणे री सोच ली। हवे। के कियो ब्याव तो मोहन रो होयोड़ो। हवे। फिर भी मन में विचार देखियो कि अपणे जो अण राजकुमारी रे हाथे ब्याव करणो। हवे। अण राजकुमारी रे हाथे ब्याव करो जणो अपणे मन री इच्छा सब पूरी हो जावे। हवे। लेकिन सुंदरदास जी महाराज कह्यो है, हवे, कि ओ मन है नी, अरे। अण मन री इच्छा कदी पूरी नी वे। हवे। मन के हूँ मेले सड़ूं, खाऊं मोती पहरूं कोन। हवे। मन के हूँ मेले सड़ूं, मोती पहरूं कोन। कोन। साहेब रे हाथ कतरणी वो राखे अनुमान। हवे। मैं जाणियो मन मर गया, हवे। बळ जळ हुआ भभूत। भभूत। पर मन कुत्ता आगे खड़ा ज्यों जंगल में भूत। भूत। हवे। मन के हारे हारे, मन के जीते जीत। जीत। मन ले जावे वैकुंठ में, मन ही करा दे फजीत। हवे। मन लोभी, मन लालसी, मन संचल, मन सोर। सोर। मन के मते नहीं सालणो, पलक पलक मन होय। और के ओ मन है, आ तृष्णा है, तृष्णा ने तो आशा तृष्णा है पूरी करने जाओ तो ज्यों आगे आगे बढ़ती रही। हवे। होए 10, 20, 50 भये, होए 1000 तो लाख मंगेगी। हवे। 10 वे, 20 वे, 20 वे तो 50 सहीजे, 50 वे तो 100 सहीजे, 1000 वे तो लाख सहीजे। हवे। के होए 10, 20, 50 भये, होए 1000 तो लाख मंगेगी। हवे। आकाश को राज, पाताल को राज, हवे। पृथ्वीपति होने की साह जगेगी। हवे। के जड़ तक संतोष नहीं वे, अरे। जड़ तक ए तृष्णा आगे आगे बढ़ती रहे। हवे। तो उण राजकुमार ने पैसा दे दिया, राजकुमार मोहन वो फोटो खरीद लियो। अरे। और एड्रेस पूछ्यो जणो उण कह्यो भाई, अठी हूँ जको एक दरियो पड़े, अण दरिये हूँ हामली तीर। हवे। प्रताप नगर रो राजा है। हवे। और उण राजा री आ राजकुमारी है। अरे। तो राजकुमारी रो ब्याव हाल तक होड़ो नहीं है। हवे। और आप उण हाथे ब्याव करणो चाहो। अरे। तो आप अठों जान उण हाथे ब्याव कर सको। हवे। राजकुमार मोहन मन में विचार देख्यो, अरे, कि अपणे उण लड़की रे हाथे ब्याव करणो, पण अपे सीधा तो उण लड़की हूँ मिलो कीकर, हवे, जावो कीकर, उणो विश्वास कीकर पकाओ, भाई उणो विश्वास कीकर होई कि मैं उण लड़के रे हाथे ब्याव करूं। हवे। एड़ो मन में उण होस्यो। अरे। एड़ो होसन उण कई कीनो, भंगवा लिया। अरे। शरीर रे माथे भंगवा पहरिया है, हाक दो तीन एक री हळदल खराब करी है। हवे। एन गेरू रंग आप जाणो हस्तो घणो ही वे। अरे। तोले वरो लायो वे तो हैंग घरों रे घणो ही वे। हवे। तो उण भंगवा वस्त्र परा पैर घरूं रवाने होयो। अरे। उण समय रे में उणी पत्नी कह्यो, हवे, कि आप अण घरूं है जको जावो ही दूरो। अरे। ए भंगवा लिया कोई थाने थोड़ा ही फाबे। हवे। और आपरे लारे मैं फेरा खान आई हूँ। अरे। आपने लाया जणो आई हूँ। अरे। आज आप भंगवा कर न अठूं निकलो। हवे। ए तो मने छोड़ने री रीतो है। अरे। और अण नगरी रो कुण धणी होई, कुण राज हलाई? हवे। आपरा तो माँ बाप बूढ़ा है। अरे। तो थे जको ओ काम मत करो। हवे। तो बा राजकुमार मोहन री पत्नी आपरे सासू ससुरे कने गई। हवे। के भाई थारो बेटो है भंगवा लेनो, भंगवा ले क्यों? हवे। मने छोड़न जा रियो है, मारा अठे कहूँ वाल है। अरे। एन स्त्री रो तो पति परमेश्वर है। हवे। और महात्मा कह्यो भी है, एक नारी वो ब्रह्म सारी। हवे। ब्रह्म सारी यानी एक नारी वे जको तो ब्रह्म सारी और एक पति वे तो सदा ही सती। हवे। तो राजकुमार मोहन आपरे माँ बाप ने आश्वासन दियो। अरे। कि मैं 6 महीनों पासो आऊं। हवे। पहला मैं नहीं आऊं। अरे। तो 6 महीनों पासो आवण री बात करी, जणो उण राजकुमार मोहन आ बात करी, जणो माँ बाप मान ली। अरे। कि भाई 6 महीनों बेटो पासो आई रो, पहला कोई साधन होता कोनी। हवे। तो उण भंगवा ले दरिये रे हमें रवाने होयो। हवे। रवाने होयो जणो उण जको समुद्र रे माथे जाणो हो। हवे। समुद्र रे माथे वेन खेवटिये ने कह्यो, भाई, आ नाव माथे बैठा मने पार करा। हवे। उण खेवटिये पार करायो अन बो हामली तीर जान उण प्रताप नगर पहुंच गयो। अरे। प्रताप नगर में उठे पूछियो, भाई, आ जको अठे किणी नगरी है, कुण राज करे? और उण राजा रो कऊं नाम है? तो उण राजा रो नाम बतायो, नगरी बताई कि उण नगरी रे मों राजा राज करे। अन पूछ्यो, भाई, उण राजा रे कित्ती लड़कियों है? हवे। तो गांव रा लोग हो किने ठा हो। अरे। जको कह्यो, भाई, राजा रे एक लड़की है राजकुमारी। हवे। और बा हाल तक कंवारी है, उणरो ब्याव होयोड़ो नी है। अरे। तो राजकुमार मोहन रे तो भंगवा पेरोड़ा। अरे। और मोटे मोटे मणियों री माला लियोड़ी। हवे। अन के जिणे हृदय रे मों भगवान री माला फिरे घट रे मों। हवे। तो उणे हाथ रे मों मणियां लेवण री कोई जरूरत नहीं है। अरे। माला तो मन की भली। हवे। माला तो मन की भली और काठ का भार। भार। जो माला में गुण वे, हवे। तो क्यों बेसे मणियार। हवे। माला रे मों गुण होतो वे तो ए मणियारा ले ले घणा ही फिरे और भलो वे तो कोनी। अरे। पण माला तो घट रे मों फिरणी सीजे। अरे। माला तो घट में फिरे, मुख में फिरे जीभ। जीभ। माला तो घट में फिरे, मुख में फिरे जीभ। जीभ। ओ मन वो सऊं दिस ने फिरे। हवे। पण किण विध पावे पीव। हवे। ओ मन वो जड़ तक मन स्थिर नहीं है, जड़ तक भगवान री प्राप्ति नहीं हो सके। अरे। तो वो भंगवा लियोड़ा जठे राजकुमारी रो महल रो उणने पतो लगायो। हवे। राजकुमारी रे महल रे खिड़की रे दायणे। अरे। आपरो आसण जमायो अन उठे माला फेरणी चालू करी है। करी है। हवे। तो पन्नालाल माला फेरणी चालू करी है, उण नगरी रा लोग भला। अरे। और के है, एक भजन में के है नी, हवे। थारे देश रा लोग भला है, पहरे कंठी माला। हवे। म्हारे लागे भुआ भतीजा, ए रोणे जी रा हाला। हवे। दर्शन देता जाइजो जी, संदेशो लेता जाइजो जी। हवे, जियो। तो उठे माला फेरण ढूका, रोज खोज वे। अरे। टोंके रे माथे अब पाणी हींसो अन बा रस्सी पत्थर रे माथे गरड़ीजे। हवे। तो थोड़ा दिन उण भाटे रे माथे ही उण रस्सी रेख पड़ जावे। तो एक समय कहूँ राजकुमारी उण झरोको जोयो। हामे भंगवा पेरोड़ा आदमी बैठो। हवे। राजकुमारी मन में विचार देखियो रे, ओ है जको लागे तो कोई शहर हूँ राजकुमार वेजो। हवे। पण ए बापजी कीकर बण्योड़ा है। अरे। इयों करन एक दिन हामे जोयो, दूसरे दिन जोयो, एक दिन कहूँ अचानक दोनों री मीट हूँ मीट मिली। हवे, हामे हाँ। हाँ, आ बात मैना हुणावे तोते ने। अरे। और तोतो दे हुकारा। हवे। क्यों अजी तक तो बात ठीक ठाक है सा। हवे। बात ने जड़ तक पूरी नी हुणो नी। हवे। जड़ तक इण बात रो कदे ही सार नी मिले। अरे। सार मिले पूरी बात हुणियो। हवे। तो पन्नालाल उण लड़की री मीट हूँ मीट मिली, लड़के ही पूछ्यो उण राजकुमारी ने कि भाई थे कदी म्हारो हामे नी देखियो, मैं अठे माला फेरूं। अरे। तो राजकुमारी कह्यो, थे के वास्ते मैं थारो हामे देखूं? हवे। और थे अठे काई करो? अरे। थे हो कुण? के मैं फलाणे फलाणे नगरी हूँ, फलाणे फलाणे ब्रजभान रो बेटो हूँ, म्हारो राजकुमार मोहन म्हारो नाम है। हवे। उण प्रताप नगरी राजकुमारी ही नी। अरे। उण कह्यो, मैं ही है जको महाराजा प्रताप सिंह री बेटी हूँ। हवे। और मैं अण महल रे मोय रूं। अरे। तो उण लड़के कह्यो कि मैं मन ही मन थे हूँ प्यार कियो है। हवे। और थारे हाथे मैं ब्याव करणो चाहूँ। हवे। अगर थू म्हारे हाथे ब्याव करणो चाहती वे तो मने हामे जो निरख। अरे। नी तो मने हामे जोणे रो कोई कारण है को नी। उण कह्यो, मैं ब्याव तो कर लूं। अरे। पण म्हारे जो पिताजी है नी, हवे। राजा प्रताप। अरे। वे री रा बहुत आड़ू आदमी है। हवे। अगर बोने ठा पड़ गयो कि भाई अठे ओ इंसान अठे आवे जावे, अपणी लड़की रो इणे हाथे मतलब बोलचाल है, बातचीत करे। हवे। तो थाने जको जेल में देई परा। अरे। जेल में देई जणो म्हारे तो बस छोड़ावण री हाथ री बात है नी। हवे। मैं आपने छोड़ा नी सकूंला। अरे। एन म्हारे कने एड़ो कोई रस्तो ही नी है जको मैं आपने छोड़ा सकूं। हवे। म्हारे कने कोई तरह रस्तो है नी। अरे। और थे थारे अठूं पासा जाओ परा। हवे। तो उण लड़के है जको कह्यो, भाई, मैं पासो तो कीकर जाऊं? हवे। मैं थारे हूँ ब्याव करने वास्ते आयो हूँ। अरे। और जो भी राजा डंड देई तो म्हारा कर्म है। हवे। और मने मंजूर है। अरे। उण राजकुमारी घणो ही कह्यो, भाई, अठे आवणे में फायदो नी है। हवे। फिर भी वो लड़को जिद करी। हवे। और अंत रे मों राजकुमारी ने विवश कर दी। हवे। राजकुमारी ने मजबूर कर दी। अरे। राजकंवरी ने कह्यो, अगर थू मने सावती वे। अरे। तो बाई एक राजा री कन्या ही। हवे। राजकंवरी ने कह्यो, थू मने सावती वे। हवे। तो मने जको अण खिड़की हूँ महल रे मों आवण दे। हवे। और नी सावती वे तो मैं तो अठे ही माळा फेरतो फेरतो भूखो प्यासो ही मर जाऊं। हवे। राजकुंवरी मन में विचार देखियो रे अठे, भाई रात रो टाइम है। हवे। तो उण अलबारी रे मोंकरो ने जको कोई आपरे कने कोई रस्सी ही। हवे। बा रस्सी नीसी नोखी। अरे। और उण रस्सी रे सहारे वो राजकुमार मों बड़ियो। हवे। उण महल रे मों बड़ियो, राजकुंवरी रे हाथे ब्याह बातचीत करी। अरे। और कह्यो, भाई, मैं आपरे हाथे ब्याह तो पक्को ही कर लेऊं। हवे। राजकुंवरी कह्यो कि म्हारे पिताजी जड़ तक म्हारो ब्याह नी करे नी, अरे। जड़ तक मैं महल हूँ बारे पांवडो ही नी भरूं। हवे। क्योंकि बाई एक असली बाप री औलाद ही सा। अरे। तो उण कह्यो, भाई, मैं म्हारे माँ-बाप री आज्ञा बगैर जाऊं नी। अरे। और आप अठूं है जको हमें निकल जाओ। हवे। थोरे कहणे मैं थोरे हाथे ब्याव नी कर सकूं। हवे। अगर म्हारे माँ-बाप ने थे मना लो, अरे। तो मैं थोरे हाथे ब्याव कर देऊं, बीजे हाथे हूँ ब्याव करूं। तो राजकुमार मोन उठूं परभात होण ढूकी, निकल ढूको। हवे। उण समय रे मोन राजा रो कोई कोटवाल हो। अरे। उण कोटवाल री नजर उण माथे पड़ी। हवे। एन उण विचार कियो, भाई, ओ कोटवाल अठे ऊबो है। हवे। अपन देख तो लिया। हवे। पण खैर कहूँ है, आपे अठूं निकलो। अरे। तो कोटवाल है जको उण हेलो कियो, भाई, तू कुण है? हवे। और अठे आयो कठूं? अरे। एन उण पकड़ लियो कोटवाल के, भाई, तू सोर है। हवे। सोर करने उण कोटवाल पकड़्यो। अरे। पकड़्यो जण उण कह्यो कि मैं शरीफ इंसान हूँ। हवे। और मैं कोई तरह रो सोरी नी करी है, नी मैं सोर हूँ। हवे। और मने बेवजह मत पकड़ो। अरे। तो वो कोटवाल है जको माने नी। हवे। उण जबरदस्ती उणने पकड़ दियो कि जित्ती थूं नगरी में सोरियों वे है नी। अरे। बे पूरी पूरी सोरियों थूं करे। हवे। उणने पकड़ लियो। अरे। पकड़ लियो जण वो कोतवाली लेन गयो परो। अरे। जठे उणो बण्योड़ो सैनिकों रो है जको जो भी जेल। अरे। उण जेल में लेन गयो, दिन उगे राजा रे हमें पेश कियो। हवे। और राजा ने कह्यो, राजा, अरे। ओ है सोर। हवे। अण सोर ने मैं आपरे महल मूं बाहर निकलते देख्यो। हवे। इण नगरी रे मों जित्ती सोरियों करी है नी। अरे। बे सोरियों हैंग अण आदमी करी। हवे। और अण आदमी सिवा बीजे आदमी तो सोरी करी नी। हवे। और अपणे जको कानून कायदे रे हिसाब हूँ। अरे। इण नगरी रे न्याय वे। हवे। और सोर ने दंड किण तरह हूँ कितो देणो चाहिए। हवे। वो इने दंड दिराओ। अरे। राजा कह्यो, सोर वे सोरी करे, किणी गरीब घरों करे, महलों में सोरी करे। हवे। तो सोर ने तो भयंकर दंड मिलणो चाहिए। हवे। तो राजा उणने कहूँ जेल दीनी। हवे। जेल दे दी, जेल में एड़ा एड़ा कई कैदी है जको उठे हड़े हा। अरे। और कई राजकुमारी रे चक्कर में उठे आया, बे पकड़ीज पकड़ीज उठे मों बैठा। हवे। तो उण राजकुमार मोहन ने उण सलाखों रे लारे नोख दियो। हवे। राजकुमार मोहन वो मन रे मों विचार करे रे, राम राम जीतुआ। हवे। और घर री स्त्री मने घणो ही ना दियो। अरे। कह्यो भाई थे घर छोड़ मत जाओ, मैं किणरे भरोसे हूँ। हवे। फिर भी मैं अण बात रो विचार नी कीनो। अरे। मैं उणने छोड़न आयो। हवे। और बाई हाथ मूं गमी। अरे। एन घर बार है घरे छूटा। हवे। अणे हाथे हमणो ब्याव नी होयो। अरे। एन राजकुमार मोहन मन में विचार देख्यो, रे विधाता, थे म्हारा केड़ा लेख लिखिया। हवे। एन म्हारा दन मोहन कीकर मोळा आया। हवे। दन मोहन तो मोळा नी आया, पण उण मोळो काम करियो। अरे। के पर नारी सोने सुरी पांच ठोड़ से खाए। खाए। धन बिसरे जोबन हरे पसे पत पंसों में जाए। जाए। जीवत काढ़े काळजो पसे मुए नरक ले जाए। हवे। तो अणमें के पर स्त्री रो संग करणे हूँ कई है जको मोटो पाप लागे। हवे। अड़ने उण राजकुमारी ने ठा पड़्यो। अरे। के अपणो जको प्रेमी हो। हवे। आपे उणरे हाथे ब्याव रो वादो करियो, उणने अपणे पिताजी। हवे। राजा उणने पकड़न जेल में नोख दियो। हवे। और उण सलाखों रे लारे नोख दियो न हमें उणने बारे काढे नी। तो बा बिलखती हमासार मेले, राजा ने को भाई ओ अणे हाथे मैं ब्याव करणो चाहूँ और इने थे छोड़ दो। अरे। तो कई हमासार पूछिया पण राजा अण बात री कई गिनर नी करी। हवे। और राजा है जको मान्यो नी। अरे। तो 6 महीना तो बीत गया। हवे। और दन जाता जेज नी करे, वातों में दन तो बेगा ही जावे। हवे। 12 महीना होया, लारे राजकुमार मोहन री पत्नी मन में विचार देखियो। अरे। कि 6 महीना रो कहन गया। हवे। एक परभाती में के अर्ध पक्ष हरि आवण कह गया, केरी भक्षण सल जात। जात। अजिया भक्ष पटावत नहीं, कैसे कटे दिन रात। हवे। अर्ध पक्ष के पखवाड़े ने, पूरो पखवाड़ो 15 दिन रो वे, आधो पखवाड़ो वे 7 दिन रो। हवे। केरी भक्षण सल जात, केरी के सिंह ने, सिंह रो भक्षण है मांस ने, आपरी भाषा मांस को महीने ने। हवे। अजिया भक्ष पटावत नहीं, अजिया के बकरी ने, बकरी रो भक्षण है पतियों। हवे। एन पतियों आपणी भाषा में को कागज ने। हवे। कि भगवान रो कागज ही नी आयो। अरे। अजिया भक्ष पटावत नहीं, कैसे कटे दिन रात। हवे। अरे कहजो मोने कोई परदेसी री बात। अरे। आ तो ब्रेणी है कदी है जको औरतां ने आपे हुणाओ आपणे हवे। मेमणों ने। तो बा आपरे जको सासू न सुसरे ने कह्यो। हवे। कि मैं जोगण नो भेष करूं। अरे। और मैं जोगण वण भगवान रे नाम री जोगण। हवे। जोगण वण मैं मारे पति देव ने ढूंढन घरे लाऊं। हवे। तो उण राजकुमार मोहन री माँ कह्यो कि बेटा थू नी जाणो, अने मारो बेटो गयो है, बो ही है जको 6 महीनों रो कहन गयो है, 12 महीना होया, मैं तो पासो कठी आवतो हुई। हवे। थू मने छोड़ मती जा। अरे। उण कह्यो, माताजी, पिताजी, मने रोक न काई करो? हवे। मारो जो पति है, वो कठी संकट में है। अरे। और जणो उण पूछ्यो कि थने बेटा कहूँ ठा संकट में? हवे। जद उण राजकुमार मोहन री पत्नी आपरे सासू ने बात बताई। अरे। कह्यो, माताजी, मैं रात सपने रे मो एक बालक देख्यो। हवे। वो बालक मने हरोती आ ने हेलो कियो। हवे। कह्यो, माँ, मारी बात हुण। हवे। मने माँ कहने हेलो कियो। अरे। उण कह्यो कि भाई, जिने पति मानो परमेश्वर माने। हवे। और जिने भरोसे आप बैठी हो। हवे। उण पुरुष ने। अरे। एक प्रताप नगर रे मो प्रताप सिंह नाम रो राजा है, उण सलाखों रे लारे भेज दियो। हवे। कोई बहुत बड़ी गलती करी, कोई पाप रे मो है जको उन्हें दंड दियो है। हवे। तो उण कह्यो, माताजी, मैं उन्हें छुड़ावण वास्ते जाऊं मारे पति देव ने। अरे। तो माताजी मन में विचार देख्यो। हवे। कि भाई मारो बेटो है। अरे। वो जेल रे मो है, एन आ लड़की के मैं छोड़ान लेन आऊं, वो हरी के है। हवे। तो इन्हें जावण दो। अरे। तो उण जोगण नो बेस परो कर, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करता करता समुद्र किनारे गई है। हवे। और कोई नावड़िया ने कने 2 रुपया दे, हामली तीर गई परी। अरे। बा प्रतापपुर नगरी रे मो गई है। हाँ। और उण नगरी रे मो जान आड़े पाड़े गांव रे मनकों कनी संपर्क कियो। हाँ। और गांव रे मिनकों ने कह्यो, भाई, अठे रो राजा मैं हुण्यो बहुत ही गुणवान राजा है। हवे। तो नगरी रा लोग के वाकई में राजा तो गुणवान है सा। अरे। तो उण लड़की पतो लगायो कि राजा ने कोई बात रो शौक है। अरे। तो कोई समझदार आदमी हो, रावले में आवण जावण वालो हो। हवे। उण कह्यो, राजा ने शौक है एक संगीत हुणने रो। हवे। अगर कोई बढ़िया राग वो संगीत हुणावे। हवे। तो राजा मन मग्ध हो जावे। अरे। तो बा उन्हें जो राजकुमार मोहन री पत्नी ही नी। अरे। तो उन्हें राग बहुत बढ़िया अच्छी आवती। हवे। बा रागों री जानकारी, उण कह्यो कि भाई आप कठी जाओ। हवे। जको बीणो लाओ। अरे। तो उठे कोई भजनी हो। हवे। कोई भजनी हो, उन्हें घरे गया। हवे। कुमार हो। अरे। और उण कुमार रे घरे जान कह्यो, भाई मने वीणो सीजे। अरे। कुमार मन में विचार देखियो, बा लड़की है ने वीणो मांग लियो। हवे। भगवान रा भजन आपे करो ना, ई भगवान रा भजन करे। अरे। तो उण लड़की कह्यो, भाई वीणो आपरो पाछो दे। हवे। और मने घणो जरूरत नी है, 1 महीनो मारे कने राखो वीणो। अरे। पछे मैं आपरो बा पाछो दे दूं। हवे। बूढ़ो आदमी हो, उण लड़की री बात हुणी, उन्हें दे दियो बीणो। अरे। तो बा राजकुमार मोहन री पत्नी ही नी। हवे। उण कहूँ कीनो, शहर रे मो अच्छी अच्छी रागों हुरू करी। अरे। और मीठा मीठा भजन गावे। हवे। ब्रेणियों गावे। अरे। हेलियों गावे। हवे। फकीरियों गावे, प्यारी गावे, जोगिया गावे। एड़ा कई है जको तरह तरह रा अच्छा अच्छा भजन भाव कीर्तन करे। हवे। तो देखो, आज भी कोई चीज एड़ी गांव रे मों आवे नहीं। अरे। तो एक दन, दो दन, तीन दन, सबों रे कने बात पूग जावे। हवे। तो अच्छी रागणी देखी, अच्छा भजन हुणिया में लोगे। अरे। एक दिन कोई राजा रा मंत्री आन बोए हुणिया। हवे। जान राजा ने बात करी, राजा। अरे। आज अपनी नगरी रे मों एक एड़ी स्त्री है। हवे। वा भजन एड़ा मीठा गावे, कीर्तन एड़ो मीठो करे। हवे। तो उण बात रो तो जको इतो आनंद आयो मने। अरे। तो मैं उणी व्याख्या भी नी कर सकूं। हवे। तो उण राजा कह्यो, भाई, एड़ी कोई औरत है तो उणने बुलाओ। हवे। और बा रागणी म्हारे हुणनी। अरे। जड़ तक मैं बा राग नी हुणूं। हवे। और तो जड़ तक मने जो नेसो नी वे। अरे। तो सिपाहियों जान कह्यो, भाई, उणे जो राजकुमार मोहन री पत्नी ने कह्यो। हवे। के थे यूं करो। हवे। राजा रे आ रागणी हुणनी है। हवे। थे हाल जाओ दरबार रे मों। अरे। और दरबार रे मों हाल राजा ने आ राग हुणावो। हवे। तो राजा बड़ा खुश होई। हवे। तो वा के भाई मैं रावळे रे मों हालूं नी। अरे। और मैं तो म्हारे अठे ही राग करूं, अठे ही भजन भाव करूं। मैं तो फेरूं भगवान री माला। माला। तो बा राजा रे रावळे रे कने एक बगीचो, उण बगीचे रे मों रागणी करे। अरे। तो आप जणो रागणी हुरू करे नी। हवे। हुण ढूके जणो कई 1500 लोग उठे भेळा हो जावे। हवे। लोग भेळा होवे जणो सब तालियां बजान उणो स्वागत करे। अरे। और बड़े प्रेम भाव साव और हृदय रे आभार हूँ उणी रागणी, उणा भजन हुणे। हवे। तो बे हैंग उठे हुण ढूका, मोड़ो होयो। राजा पूछ्यो सिपाहियां ने, भाई थे मोड़ो थाने कहूँ काम मेल्या? हवे। और इतो मोड़ो कर दियो, आया कोनी टाइम माथे? अरे। सिपाही के राजा, वा भजन बहुत बढ़िया गावे, म्हे तो उठे जको भजन हुणते हुणते मगन वे गया। हवे। और म्हारे कहणे तो बा औरत आई नी। अरे। और भले कोई बीजे ने मेलो तो करे, आवे री तो ठा नी। हवे। तो दूसरे दिन राजा खुद गया। अरे। और कह्यो, देवी प्रणाम है। हवे। और मैं हुण्यो थे आप चोखा चोखा भजन कीर्तन करो, भगवान ने याद करो। हवे। तो क्यों नी रावळे रे मों एक दिन मने भी भजन हुणाओ। हवे। तो बा राजकुमार मोहन री पत्नी कह्यो, राजा मैं आपने कांई हुणाऊं? अरे। आप तो खुद ज्ञानी पुरुष हो। हवे। मैं तो भगवान रा सुमरण करूं हूँ। हवे। और हीखोड़ा दो आखर मैं लोगों तक प्रचार करूं। हवे। राजा कह्यो, राजा ने बहुत बड़ो अच्छो लागो कि भाई आपरो बड़पन नी करे। अरे। और बड़पन करे उणने तो कहे घमंड। हवे। तो राजा कह्यो, उणे जको राजकुमार मोहन री पत्नी ने कह्यो, बा जोगणी रूप में ही। हवे। उणने कह्यो, आप म्हारे रावळे रे मों हालो आज। अरे। और आपने मुंडे रे मांग्यो इनाम देऊं। अरे। तो उठे राजा मुंडे रे मांग्यो इनाम री बात करी। हवे। तो राजा रावळे में गई परी बा राजकुमार मोहन री पत्नी। हवे। और एड़ा एड़ा चोखा चोखा भजन हुणाया। अरे। तो राजा री कहूँ है, मन रे मों है जो उत्साह जागृत हुई। अरे। और भगवान रे प्रति प्रेम बढ़ण ढूको। हवे। लोगों रे प्रति प्रेम बढ़ण ढूको। अरे। भक्ति रो भाव काळजे में लागण ढूको। हवे। और जिण टाइम राजा रे प्रकाश होयो है, सोननो होयो हिवड़े रे मों। अरे। और राजा रो जीव भगवान रे मों लागो और उण भजनों रे मों मगन हो गया। हवे। भजन हुणता थका राजा उण राजकुमार मोहन री पत्नी ने कह्यो। हवे। के लड़की, अरे। जो भी चीज मांगे, हवे। जकी है जको मैं हंसन थने दे दूं। हवे। तो राजकुमार मोहन री पत्नी, उणने तो पति ने छोड़ावणो। हवे। और उणने हैंग बात रो ठा हो कि भाई राजकुमार मोहन रे सक्कर है राजा री बेटी रे हाथे। हवे। और उणने छोड़ावणो है तो कीकर करन छोड़ावणो पड़ी। अरे। तो उण राजा ने कह्यो, राजा आप वचन दे दो। अरे। जो भी मैं मांगू वो वचन पूरो करो। हवे। राजा कहे कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। हवे। आ तो राजा कहे, भाई म्हारे राजपूतों री रीत है। अरे। और मैं क्षत्रिय हूँ। हवे। तो एकर जको बात कर दी उणने मों राई घटे न को तिल। हवे। तो राजकुमार मोहन तो भाई क्षत्रिय हो। अरे। तो राजकुमार मोहन री पत्नी तो भाई क्षत्रिय ही। हवे। उण कह्यो, साहब, मने मुंडे रे मांगे देता हो। हवे। तो आपरी जेळ रे मों अरे। म्हारो पति है, हवे। जिणरो नाम है राजकुमार मोहन। अरे। उणने रिहा कर दो, छोड़ दो। हवे। और आपरी राजकुमारी है, हवे। जके रो ब्याव म्हारे पति देव रे हाथे करवा दो। तो राजा एक बार तो अचुंबो करण ढूका। अरे। के म्हारे लड़की रो ब्याव थारे पति हाथे कीकर करूं? अरे। धके तो राजकुमार मोहन रे थूं एक पत्नी है। हवे। एक भळे ब्याव कीकर करूं? अरे। इयो मन में विचार देखियो, पण वचन दे दिया। अरे। तो उण लड़की ने कह्यो, जा, म्हारी बेटी रो ब्याव राजकुमार मोहन रे हाथे धूमधाम हूं कर दे। हवे। तो राजा है जको कह्यो बाद में नी फिरे। अरे। राजकुमार मोहन ने रिया कीनो। हवे। उणने जको नया वस्त्र पहनाया। अरे। नखों रा नाखून कटाया। हवे। माथे रा बाल कटिंग कराया। अरे। और हाथों रा ऐंठण मिटाया। हवे। स्नान करने वास्ते जको सब सुविधा दीनी। अरे। बाहर निकलाया। हवे। बाहर निकाल आछी घड़ी देखन उण राजा, प्रतापपुर वाला राजा, उणने जको लड़की रो ब्याव उण हाथे, राजकुमार मोहन हाथे करवा दियो। हवे। तो राजकुमार मोहन ने कोई बात री कमी नी राखी, दायजो मुंडे रे मांगियो दियो। अरे। घोड़ा, हाथी, होनो, धन, दौलत घणा ही दिया। हवे। तो राजकुमार मोहन आपरी दो ही पत्नियों ने ले, अरे। रस्ते रस्ते घर कोने रवाना होया। हवे। तो बे घर होमे रवाना होया, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करता करता बीच में एक रात रुक्या। हवे। उठे पन्नालाल रात रुक्या जणो रात रा हूता। अरे। हूते हूते राजकुमार मोहन रे कोई मन में बात आई। हवे। आ कुण मैना हुणावे तोते ने बात। हवे। बे हूता उण समय रे मो राजकुमार रे मन में एड़ी भाव आया। अरे। कह्यो, अपनी आ जो पहली पत्नी है। हवे। घरे जान माँ बाप पूछी कि भाई थूं इता दिन कठे जेज करी। हाँ। और थारो ब्याव कठे होयो, थारो ब्याव कीकर होयो? अरे। तो आ सीधो बताई। हवे। कि म्हारे पति देव ने उठे जेल उड़ी पकड़ोड़ा, मैं जान उठे जको छोड़ाया। अरे। आ यूं बताई जणो अपनी तो इज्जत मिट्टी रे मोय मिल जाई। मिल जाई। हवे। तो इयो करो, इने मार दो। हवे। एड़ो मन में विचार कर, देखो भगवान कीकर उणा हाथ हाल्या है। हवे। उणने काळजा रे में जरा सी भी दया नी ही। अरे। केड़ो उणो पत्थर दिल हो। हवे। केड़ो उणो काळजो हो। अरे। उणे जको आपरी स्त्री ने तलवार हूं जको माथो धड़ूं अलग कर दियो। हवे। अलग परो कर उंडे उठी बाहर दी, बूर दी। हवे। मैना के तोता देख, उण स्त्री री वफादारी। अरे। और वो राजकुमार मोहन कितो बेवफा निकल्यो। हवे। उण एक स्त्री ने। अरे। पहला तो त्यागन दुख देन गयो। हवे। पछे जेल में पकड़ी गयो ने बेचारी लारे गई। अरे। लारे जा छोड़ान उण राजकुंवरी ने मांगी कि भाई ब्याव करा दो। हवे। और अण दुष्ट। अरे। पाछी ये जको एड़ी वफादारी स्त्री ने जको माथो काट दियो, खत्म कर दियो। हवे। और उणूं मोड़ो तो मिनख नी है। अरे। उणने जको खत्म कर आप दो ही जणा रवाना होया। हवे। धर मजलां धर कोसां, धर मजलां धर कोसां करता करता घरे आया। हवे। घरे आया जणा माँ न बाप पूछ्यो, बेटा, थूं है जको 6 महीना रो कहन गयो और 12 महीना होया है। अरे। हाल तक पासो आयो कोनी, हमें आयो है थूं। हवे। और थे जको कठे जेज कीनी, केड़ी थारे कमाई हुई। अरे। और थूं कठे रियो, हुख दुख री बात तो कर। हवे। तो के मने कमाई खूब हुई। हवे। और कठे काम माथे गयो। अरे। उठे मैं करियो धंधो। अरे। धंधो कर मैं जको ब्याव कियो भळे। हवे। माँ बाप कह्यो, रे बेटा, थारी है जको पत्नी थने लार लेवण वास्ते आई बहू। हवे। तो राजकुमार मोहन के, मैं तो उणने देखी कोनी। हवे। और मैं नी देखी तो मैं क्या वास्ते बात करूं? अरे। चलो नी देखी तो एक मनख घरे में आयो ने एक मनख गम्यो। हवे। बोरे तो घर में एड़ो एड़ो घाटो रियो। अरे। पण माँ बाप देख्यो बीजी परणी लायो है तो भाई हम लायो है, आपरी इच्छा है, अच्छो है, ले आयो। अरे। तो बने वधान लिया घरे। हवे। और उणी है जको उण स्त्री री नाम भर री बात नी बताई। अरे। देखो उण स्त्री कितो बलिदान दियो। हवे। उण स्त्री में कितो धोखो होयो। अरे। पण वा स्त्री है जको वफादारी ही। हवे। आपरे पति देव ने जेल में छोड़ान लाया रो, उण पत्नी ने उण दुष्ट खत्म कर दी। अरे। मैना उण तोते ने कहे, देख तोता। हवे। स्त्रियां तो बहुत ही बेवफा नी वे, हवे। स्त्रियां तो वफादारी वे। अरे। और देख ले, उण राजकुमार मोहन रो कितो उपकार कियो। हवे। लेकिन उण राजकुमार मोहन एक भी पल्ले है जको उण ईसो ने नी राख्यो। अरे। तो आ तोता मैना री बात ही। अरे। और तोते कह्यो के स्त्रियों तो वफादारी वे, हाँ। तो पुरुष भी वफादार वे। अरे। जद है जको मैना कह्यो, एड़ी हरकत करे, हाँ। जद है जको मन रे मो मर्द ने देखणो मन फाट जावे। अरे। आ मैना बात करी। हवे। के मैं मन में एड़ो विचार करूं, अरे। के मर्द इतो बेवफा वे और इता हवाल कर दे, इतो दुख देवे, जद है जको इण संसार रे मो जीणे में कोई सार नहीं है, हवे। जीणे में धिक्कार है सा। अरे। तो उण तोते कह्यो, अरे। के मैना, हवे। आज तो आपणे बात करते करते दिन उग गयो। अरे। और हमें आपे तो जाओ, आप आपरे सूण। हवे। शाम रा अठे पासा आओ जणो उण तोते कह्यो, मैं हुणाऊं बात। हवे। पुरुष भी वफादार वे, मर्द थूं के मर्द जको वफादार नहीं वे, मर्द बेवफा वे। हवे। पण मर्द वफादार वे, बेवफा स्त्री होवे। अरे। तो आ बात है जको उण तोते कह्यो, मैना ने मैं शाम रा हुणाऊं और शाम रा है जको टेम माथे आन आपे बात करो। हवे। तो आपे ही है जको ओ भाग पहलो तोता मैना रो है जको, तो मैना तोते ने कह्यो कि स्त्रियों वफादारी है, बेवफा नहीं है। हवे। तो दूजे भाग रे मो तोतो मैना ने हुणावेला, हवे। कि स्त्रियों बेवफा है, वफादारी नहीं है। हवे। तो दूजोड़ो भाग हुणनो चाहो आप, तो कमेंट बॉक्स में लिखन आप जरूर भेज दीजिए। और आपने वो वीडियो केड़ो लागो, वीडियो पसंद आवे तो आप इन चैनल माथे नया हो तो पहली बार आया हो, इन चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी वालो बटन दबा।